नेपाल मण्डल समाचारलिसे। Classic diamond jewellers. ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। गुण्डा, तस्कर व आपराधिक ज्याखँय् दुथ्याः प्यनीगु दिनगन्ती सुरु जूगु गृहमन्त्री रामबहादुर थापाया ख्याच्वः। सहभागितामूलक लोकतन्त्रय् आधारित न्हू प्रकारया समाजवाद आवश्यक जूगु नयाँ शक्तिया कजि डाक्टर बाबुराम भट्टराईया धापू। नेपाल कम्युनिस्ट पार्टी दल दर्ता प्रक्रिया दित। बालकृष्ण ढुंगेलयात आम माफी बीगु तयारीया विरोधय् प्रधानमन्त्री निवास बालुवाटार न्ह्यःने धर्ना। नेपालय् न्हापांखुसी न्हाय्पं मताःपिनिगु लागि सांकेतिक भाय्‌या बृहत् खँग्वः धुकू सार्वजनिक। व इटलीं राष्ट्रपति विरुद्ध महाअभियोगया प्रस्ताव दर्ता यायेत तयारी। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। गृहमन्त्री रामबहादुर थापां देय्‌या गुण्डा, तस्कर व आपराधिक गतिविधि दुथ्याः प्यनीगु दिनगन्ती सुरु जूगु धयादीगु दु। येँया चन्द्रागिरी नगरपालिका वडा ल्याः 2 ग्वसाः ग्वःगु फ्री वाइफाई वडा घोषणा ज्याझ्वलय् नवानादिसें गृहमन्त्री थापां अथे धयादीगु खः। नापं वय्‌कलं सुशासन बिना विकास व समृद्धि जुइ फइ मखु धयादिसें आर्थिक अनियमितता याइपिं व याकीपिं नापं भ्रष्टाचारपिन्त सशक्त रूपय् कारवाही यायेगु प्रतिबद्धता प्वंकादीगु खः। मन्त्री थापां वैदेशिक रोजगारीया दलाल, लुँ तस्कर, घुसखोर, सिन्डिकेटधारीपिन्त कारवाही न्ह्याके धुनागु जानकारी बियादीगु दु। मन्त्री थापां ज्याय् आलटाल याइपिं ठेकेदारयात सरकारं कारवाही न्ह्याके धुंगुलिं आः सुंक च्वनेगु जुइ मखु नं धयादिल। विकासलाई, हामीले समृद्धिलाई सुनिश्चित गर्ने हो भने हामीले हाम्रो गाउँठाउँबाट, हाम्रो नगरबाट, वडाबाट, टोलबाट हामीले मदिरा सेवनलाई नियन्त्रण गर्न जरुरी छ। हामीले कालोबजारीका कारोबारीहरू, तस्करहरू, तिनीहरू अपराधी हुन् चाहिँ। ती अपराधीहरूलाई कारवाही गर्न जरुरी छ, उनीहरूलाई कठोर दण्ड दिन जरुरी छ। ज्याझ्वलय् चन्द्रागिरी नगरपालिकाया मेयर घनश्याम गिरिं कलंकी नागढुंगा सडक याकनं मदय्‌कूतले नगरपालिकाया विकासय् पंगः जुइगु धयादिसें ज्या मयाइपिं ठेकेदारतय्‌त सरकारया ध्यान वनेमाःगु नं धयादीगु दु। अथे ज्याझ्वलय् प्रदेश सभा सांसद रमा आले मगरं देय्‌या आर्थिक सामाजिक रूपान्तरणय् युवापिनिगु भूमिका महत्त्वपूर्ण जुइगु बिचाः तयादीगु खः। अथे चन्द्रागिरी नगरपालिकाया वडा ल्याः 2 या वडा अध्यक्ष गोपी सुर्खेतीं सरकारं स्थानीय जनताया सुरक्षाया प्रत्याभूति यायेमाःगु धयादीगु दु। कार्ल मार्क्स मदुगु 200 दँ क्यंगु झ्वलय् मार्क्सवाद समाजवाद विषयलय् येँ अन्तर्राष्ट्रिय सेमिनार जुइत्यंगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टीया ग्वसालय् वइगु जेठ 16 व 17 गते येँ सेमिनारया ग्वसाः ग्वःगु व उकिया तयारी पूवंगु सेमिनार आयोजना समितिया कजि लिसें नेकपा वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालं सोमबाः पत्रकार सम्मेलन यानाः जानकारी बियादीगु दु। सेमिनारय् 11 देय्‌या 15 गू कम्युनिस्ट, श्रमिक व समाजवादी पार्टीतय्‌सं ब्वति काइगु जूगु दु। कार्ल मार्क्सया योगदानया बारे विचार विमर्श यायेत व इमिगु थःगु प्रतिबद्धतायात न्हूगु उचाइलय् थ्यंकेत सेमिनारया ग्वसाः ग्वयागु नेता नेपालया धापू दु। प्रधानमन्त्री केपी ओलीपाखें उलेज्या यानादीगु सेमिनारय् ओलीं नेपाःया कम्युनिस्ट आन्दोलन व क्रान्तिकारी प्रक्रिया व नेकपा अध्यक्ष पुष्पकमल दाहालं थौंया मार्क्सवाद व समाजवाद विषयस ज्यापौ न्ह्यब्वयादीगु ज्याझ्वः क्वःज्यूगु नेपालं जानकारी बियादीगु दु। अथे प्रत्येक देय्‌या प्रतिनिधितय्‌सं नं कम्युनिस्ट आन्दोलनया विषयस ज्यापौ न्ह्यब्वइगु ज्या धल दु। सम्मेलनय् बंगलादेश, जापान, श्रीलंका लगायतया देशं ब्वति काइगु ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। नयाँ शक्ति पार्टी नेपालया कजि डाक्टर बाबुराम भट्टराईं सहभागितामूलक लोकतन्त्रय् आधारित न्हूकथंया समाजवाद आवश्यक जूगु धयादीगु दु। नयाँ शक्ति पार्टी नेपालया राष्ट्रिय युवा अभियान विशेष भेला आयोजक समितिं सोमबाः येँय् याःगु ज्याझ्वलय् भट्टराईं थ्वयां न्ह्यःया उदारवाद व समाजवादं ज्या मब्यूगु धयादिसें सकसित समृद्ध दय्केत उन्नत प्रकारया समाजवाद आवश्यक जूगु धयादीगु खः। भट्टराईं नेपालय् राजनीतिक व्यवस्था हिलाः संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्र स्थापना जूसां नं सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक अवस्थाय् ह्यूपाः मवःगु तर्क तयादीगु खः। संसारयात थुइकेगु व हिलेगु विषय मुख्य जूगु धासें वय्कलं आः विश्व पुँजीवादीया युग व नेपाल काठे पुँजीवादया युगय् दुगु बिचाः तयादीगु खः। वय्कलं लोकतन्त्रय् आधारित समाजवादी ध्रुव आःया विकल्प जूगु धासें थुकिया नेतृत्व ल्याय्म्हतय्सं यायेमाः धयादिल। ज्याझ्वलय् नयाँ शक्ति पार्टी स्थापना जूगु 2 दँ पूवंगु लसताय् देय् न्यंकं विशेष भेला यायेगु अभियान ग्वसाः खलः समितिं धाःगु दु। न्हय्गू हे प्रदेशया भेला क्वचाये धुंकाः पार्टी स्थापना दिवसया लसताय् लाकाः जेठ 30 गते विशेष राष्ट्रिय भेला याये त्यनागु अभियानं जानकारी ब्यूगु दु। विशेष भेलाय् विकल्प माला च्वंपिं ल्याय्म्हतय्त संगठित यायेगु व वैकल्पिक राजनीतिया जग दय्केगुली भेला केन्द्रित जुइगु ग्वसाः खलकं धाःगु दु। तन्त्रमा आधारित एउटा उन्नत प्रकारको समाजवाद, त्यो एउटा नयाँ समाजवादी ध्रुव, त्यो अब आवश्यक छ। लोकतन्त्रमा आधारित समाजवादी ध्रुव, तेस्रो ध्रुव, त्यो आजको आवश्यकता हो भन्ने चाहिँ हामी चाहिँ लाग्छ। नावं केन्द्रीय समितिइ 33 प्रतिशत महिला प्रतिनिधित्व मगाःगुलिं नेपाल कम्युनिस्ट पार्टी दल दर्ता प्रक्रिया दुगु दु। पार्टी दर्ताया लागि जेठ 3 गते हे आवेदन ब्यूगु जूसां नं निर्वाचन आयोगं सहलह यायेमानिगु धासें आःतक दर्ता प्रमाणपत्र उपलब्ध मयाःनिगु खः। आयोगय् ऋषि कटेल नेतृत्वया नेकपालिसें नां ज्वःलाःगुलिं नेकपां नांया क्वय् अन्डरलाइन तयाः दर्ताया लागि इनाप याःगु खः। थ्व हे दथुइ नेपाल कम्युनिस्ट पार्टीया नेतात दल दर्ताया लागि थप भ्वं ज्वनाः सोमबाः निर्वाचन आयोग थ्यंकः वंगु खः। नेतात सुभाष नेम्वाङ, देव गुरुङ लगायतं आयोगय् वनाः 441 केन्द्रीय दुजःया ल्हाःचिं, नागरिकता प्रमाणपत्रया फोटोकपी लिसें मेमेगु माःगु विवरण ब्यूगु खः। विवरण बी धुंकाः प्रतिक्रिया बियादिसें नेम्वाङं नांया विषयलय् निर्वाचन आयोगय् विचाराधीन जुयाच्वंगु धासें आयोगया निर्णय मान्य जुइगु धयादीगु दु। हामीले निर्वाचन आयोगमा नेपाल कम्युनिस्ट पार्टी, जसलाई मुनि अन्डरलाइन गरिएको छ, त्यो नाम दिएका छौँ। सबै कुरा निर्वाचन आयोग समक्ष विचाराधीन छ। निर्वाचन आयोगले एउटा निर्णय गर्छ, त्यस पश्चातको स्थितिको कुरा एउटा कुरा हो। अथे नेकपा नेता देव गुरुङं पार्टीया नियमावली दय्काच्वंगुलिं बी ल्यं दनिगु नं जानकारी बियादिल। वय्कलं राजनीतिक दल सम्बन्धी ऐनय् 33 प्रतिशत महिला प्रतिनिधित्वया व्यवस्था जूसां व्यवहारय् लागू मजूनिगु धयादिल। नेकपां पार्टी एकता यायेगु निर्णय केन्द्रीय समितिया नां, सचिवालयया नां व घोषणापत्र आयोगय् बी धुंकूगु दु। नेकपां एकता लिपा 441सिया केन्द्रीय समिति दय्कूगु दु, तर केन्द्रीय समितिइ 33 प्रतिशत महिलाया सहभागिता धाःसा थ्यंगु मदुनि। त्यसो गर्दै गएर सबै डकुमेन्टहरू कलेक्सन भइसकेपछि नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। बालकृष्ण ढुंगेलयात आम माफी बीगु तयारीया विरोधय् प्रधानमन्त्री निवास बालुवाटार न्ह्यःने धर्ना। नेपालय् न्हापां खुसि न्हाय्पं मतापिनिगु लागि सांकेतिक भाषाया बृहत् खँग्वतुगु सार्वजनिक। व इटलीं राष्ट्रपति विरुद्ध महाअभियोगया प्रस्ताव दर्ता यायेत तयारी। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। उज्जन कुमार श्रेष्ठया हत्याय् दोषी ठहर जुयाः सर्वस्व सहित जन्मकैदया सजाय फयाच्वंम्ह बालकृष्ण ढुंगेलयात आम माफी बीगु तयारीया विरोधय् द्वन्द्व पीडित साझा चौतारिं सोमबाः प्रधानमन्त्री निवास बालुवाटार न्ह्यःने धर्ना ब्यूगु दु। छुं नं त्वहलय् ढुंगेलयात आम माफी बी मज्यूगु धासें द्वन्द्व पीडिततय्सं प्रधानमन्त्री निवास न्ह्यःने धर्ना ब्यूगु खः। प्रदर्शनय् ब्वति काःपिन्सं स्वतन्त्र न्यायपालिकाया फैसलायात हे हाथ्या बीगु कथं ढुंगेलयात आम माफी बीत्यंगुलिं आपत्ति प्वंकूगु खः। इमिसं सरकारं ढुंगेलयात आम माफी बिल धाःसा थःपिं सुंक मच्वनेगु ख्याच्वः नं ब्यूगु दु। सशस्त्र द्वन्द्वकालय् रामेछापया उज्जन कुमार श्रेष्ठ व उमेश श्रेष्ठया हत्याय् दोषी ठहर यानाः सर्वोच्च अदालतं 2066 सालय् बालकृष्ण ढुंगेल विरुद्ध सर्वोच्च सहित जन्मकैदया सजाय न्यंकूगु खः। नेपालय् न्हापां क्वसि न्हाय्पं मताःपिं मनूतय्गु निंतिं सांकेतिक भाय्‌या बृहत् खँग्वः तुकु सार्वजनिक याःगु दु। राष्ट्रिय बधिर महासंघं सोमबाः येँय् ग्वसाः ग्वःगु अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् राष्ट्रिय सभाया नायः गणेश प्रसाद तिमिल्सिनां उगु खँग्वः तुकुया पितब्वज्या यानादीगु खः। अस्ट्रेलियन दूतावासया ग्वाहालिं तयार याःगु उगु खँग्वः तुकुइ 1198गू पाना दुसा 4300 संकेतया आखः अथे किपा दुथ्याकातःगु दु। ज्याझ्वलय् नायः तिमिल्सिनां नेपाल सरकारं अपांगता जूपिं व्यक्ति अथे मस्तय्गु निंतिं अभिभावक जुयाः न्ह्याःवनेगु बचं बियादीगु दु। न्हू संविधानय् अपांगता जूपिं व्यक्तिया अधिकार सुनिश्चित याःगु न्ह्यथनादिसें नायः तिमिल्सिनां छुं ईया दुने हे राष्ट्रिय सभाय् न्हाय्पं मताःपिनिगु प्रतिनिधित्वया व्यवस्था यायेगु तयारी यानाच्वनागु स्पष्ट यानादिल। कक्षा सञ्चालन गर्ने विद्यालयहरू, महाविद्यालयहरूको संख्या बढाउँदै देशका सबै 753 वटा स्थानीय तह, स्थानीय सरकार जो भन्छौँ, कम्तीमा 753 तहमा नै सांकेतिक भाषाको पढाइ हुने व्यवस्था गर्न जरुरी छ। दोभाषाको व्यवस्था त्यो ठाउँमा गर्न जरुरी छ। ज्याझ्वलय् महिला, बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्री थम्माया थापां अपांगता जूपिनिगु समग्र विकासया निंतिं सरकार न्ह्याःवनाच्वंगु धयादिल। वय्कलं अपांगता जूपिं व्यक्तिं नं क्षमता न्ह्यब्वये फइगु चर्चा यानादिसें सरकारं अज्याःगु क्षमता न्ह्यब्वयेगु लकस ब्वलंकेगु धयादिल। अथे हे राष्ट्रिय बधिर महासंघया नायः केपी अधिकारीं देशय् प्रजातन्त्र हयेत अपांगता जूपिं मनूतय्गु नं महत्त्वपूर्ण योगदान दु धयादिल। विशेष अधिकारया सुनिश्चितता जूसा जक दलित लगायत उत्पीडित समुदायया अधिकार स्थापित जुइगु सरोकारवालातय्सं धाःगु दु। दलित कल्याण संघं सोमबाः येँया गोकर्णय् याःगु वर्तमान संवैधानिक सत्ता संरचनाय् दलितया अवस्था व दलित मुक्ति भावी नयाँ कार्यदिशा विशेषक गोष्ठी इमिसं दलित लगायत उत्पीडित समुदायया अधिकार स्थापित यायेत विशेष अधिकार बीमाःगु धाःगु खः। राज्यया हरेक निकायस दलित समुदायया प्रतिनिधित्व याकेत दलित समुदायया सांसदतय्सं विशेष भूमिका म्हितेमाःगु सरोकारवालातय्सं धाःगु दु। ज्याझ्वलय् थीथी दलया दलित न्ह्यलुवा नेतातय्सं दलित अधिकारया लागि स्थापित जूगु कानूनयात कडा कार्यान्वयन मयाःसा दलित अधिकार कायेत तसकं थाकुइगु धारणा तःगु खः। नेपाली कांग्रेसया नेत्री लक्ष्मी परियारं दलित अधिकारया लागि सदन, पार्टी व नागरिक न्ह्यलुवातय्सं विशेष पहल यायेमाःगु धयादिल। अथे हे नेकपाया नेत्री मीरा जडेजुं दलित समुदायया स्वास्थ्य, शिक्षा व रोजगारीया ग्यारेन्टी यायेत सरकारया ध्यानाकर्षण यानादीगु दु। अथे हे नेकपाया मेम्ह नेत्री अञ्जना बिसंखें दलित समुदायया सीप व कलायात आधुनिकीकरण यायेत सरकारं बजेट फ्यायेमाः धयादिल। ज्याझ्वलय् दलित समुदायया भूमिहीन लिसें आवासविहीनतय्गु सम्बन्धय् व्यवस्था यायेत दय्कूगु ऐन 2074 यात कयाः नं सहलह जूगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। इटलीया दकलय् तःधंगु दलं राष्ट्रपति विरुद्ध महाअभियोगया प्रस्ताव दर्ता याकीगु जूगु दु। पपुलिस्ट फाइभ स्टार पार्टीया लुइगी डि माइयों राष्ट्रपति सर्जियो म्याटारेलां संस्थागत संकट ब्वलंकूगु धयादीगु दु। युरोपियन युनियन विरोधी उम्मेदवार धयातःम्ह पाओलो सभोनायात अर्थमन्त्री दय्केत अस्वीकार यासेंलि विवाद तच्वःगु खः। थ्वलिसें गियुसेप्पी कन्तिं सरकार गठन यायेत याःगु कुतः ताःमलाःगु खः। उकिया लिच्वःकथं राष्ट्रपति विरुद्ध महाअभियोगया प्रस्ताव तयेत्यंगु खः। गुगुं नं राजनीतिक दलं बहुमत हये मफुसेंलि इटली वंगु मार्च महिनानिसें 11 लानिसें सरकार मदु। इटालियन कानून कथं राष्ट्रपति लिसें सुं नं मन्त्री पदया उम्मेदवारया प्रस्ताव अस्वीकार यायेगु अधिकार दइ। सिरियाय् आक्रमणय् लानाः प्यम्ह रुसी सैनिक सीगु दु। सिरियाली सेनां बन्दोबस्तया सामान ज्वना वयाच्वंगु इलय् विद्रोही समूहं याःगु आक्रमणय् लानाः निम्ह सैन्य सल्लाहकार नं सीगु रुसी रक्षा मन्त्रालयं धाःगु दु। आक्रमणय् लानाः गुलिखय् सैनिक घाःपाः जूगु व इमिगु रुसी सैन्य अस्पतालय् वासः जुयाच्वंगु दु। थ्व हे दथुइ रुसिया रक्षा मन्त्रालयं रुसी नेतृत्वया सैन्य टोलिं याःगु कारबाहीलय् लानाः 43 म्ह विद्रोही लडाकु सीगु धाःगु दु। The Russian military has been present in Syria supporting Bashar al-Assad at least since 2015. 3,000 soldiers are believed to be on the ground. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। गुण्डा, तस्कर व आपराधिक ज्याखँय् दुथ्याःपिनिगु दिनगन्ती सुरु जूगु गृहमन्त्री रामबहादुर थापाया ख्याच्वः। सहभागितामूलक लोकतन्त्रय् आधारित न्हू प्रकारया समाजवाद आवश्यक जूगु नयाँ शक्तिया कजि डाक्टर बाबुराम भट्टराईया धापू। नेपाल कम्युनिस्ट पार्टी दल दर्ता प्रक्रिया दित। बालकृष्ण ढुंगेलयात आम माफी बीगु तयारीया विरोधय् प्रधानमन्त्री निवास बालुवाटार न्ह्यःने धर्ना। नेपालय् न्हापांखुसी न्हाय्पं मताःपिनिगु लागि सांकेतिक भाय्‌या बृहत् खँग्वः धुकू सार्वजनिक। व इटलीं राष्ट्रपति विरुद्ध महाअभियोगया प्रस्ताव दर्ता यायेत तयारी। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।